ना, तू सोचे के है, दादी बन गई के? तेरे तै ऊपरली बैठी है, वही फैसला करवाया। तू ऊपरली ने भी किमे ना माने, हाँ। तेरे वर्गी किसे ने थप्या करे। मैं थापूं ए कोन्या, जब तू अपनी चलाओगी तो सारी। देख ले इसने, देख ले, मेरी गेला सवेरे पहले खसिया लाण लगा है, मैं न्यू कहूं, मैं इन्हें धरती पे तै खोद दूंगी। बता दे, मैं खसिया लाऊं, तू क्या करे है? फूल ना बरसाती मेरे पे फूल तू। क्यों बरसाऊं, क्यों बरसाऊं? और मैं, जब तू मेरे तै किमे कहेगी तो मैं तेरे तै काम करती रहे है, काम करती रहे है। अच्छी रहूंगी काम करदी, मैं तो कोन्या करूं। नुए बैठी खांगी, नुए बैठी खांगी, नुए। होगी, आड़े कमा के खाणा पड़ेगा। इतने भी खा रही हूँ और आगे भी खांगी, कौन डाटणिया मैं? चार दिन होए जुम्मा जुम्मा आई ने, लठ बजवा रखे तेरे सारे घर में। अच्छे बजवा रख्या है, अपनी सारे यार तिजोरी की चाबी आड़े घाल हांडे है, बता। फिर जिम्मेदारी ना निभाती इस घर की मैं। के गोबर जिम्मेदारी निभा रहे है? भोकली। हाँ। ना भोकली से चुप हो जाएगी। पाणी भी जाणा हो ना, 10 रुपये भी तेरे तै लेके जाऊं क्या? तो लेने पड़ेंगे, पड़ेंगे ये तो लेने। ईब न्यारी बैठूंगी, ईब बर्तन न्यारे टकवाए, तेरी चालेगी घर में। न्यारे होके तेरे भूखी मरेगी। मेरे बाप का इतना ठाडा ब्योंत सै, आके ने सारे न्यू बिछा देगा लाइन में। बाप का ब्योंत सासरे में काम ना आवे, कदे खोई फिरती हो। खोई तो तू फिरे है। मांगोगे, मांग के खाओगे। पाछे ने क्या मैं देखा कोन्या, अड़े जाती थी, पाट रही है, पर गोली मार जाओगी, डट जाओगी क्या? माइक ला दूं तेरे भीतर में दे दूं। झोली पाट रही है इसकी, दे दे। चुप रहेगी। के मैं लाए ना रही मने तो। बेचो उठा के मने। उसने क्या लेना, मने क्या दिक्कत है? बाप के ले रखा है, 1 रुपये का रिश्ता लिया था, फिर क्या कूदा हिया? अच्छी कूदूंगी मैं तो, बता, तू रोक लेगी क्या मने? तेरी जबान तोड़ के आ रहा है, हैं? मेरे तो हर रहा है। या देख लेना, हर रहा बोला मने। आ रही तक मैं बोलूंगी ना, तो कोई सी नहीं बोलेगी। ठीक से सुन गई। तड़के करण लगा है राण ने पुती, कौन सुनेगा इसकी? ना फिर मैं भूखे नंगे घरां की हूँ के, जो इस बेहूदी की बात सुनूंगी? मैं तो कोई सुनू ना। देख ले, बेहूदी बिना तो मन्ने बोलती कोना, या तू बोल लेगी कि ना किमे? फिर या तड़के पहले मेरे भाइयां ने रोण लग जा, उसका कुछ नहीं। चुप रह जाओगी। कितने एक भाई छोड़ रखे हैं तने? ए, हरामजादी, बोलण देगी के? हैं? थारी तो तक खत्म होती। रांड बनती तो तुम करोगी, थारी ना तो मेरी होगी। टिकती कोन्या तू, तन्ने कै साल हो लिए टपके इस घर में, हैं? टिकेगी कि ना? उल्टी बोल रहा है यार। और तेरे सुई जितना खड़का ना होया करता घर में। अरे तू आसमान ने छू रही है बातां में। माँ, मन्ने तो इसा बोलना भी ना आया करता, इस हरियाण से कहा दिया सब क्यों है? हमारे घर में करो। अम्बे, मेरे आए पाछे थारा घर बस गया। थारे कोई सी आए पाछे दोनों दोनों इस घर में पाद रहा ना, उस दिन तुम्हारी इसी तिसी हो रही है। हैं? तो ना ल्याते माँ, ना कर रही। तम के चाहो हो, मन्ने नू बता दो, के चाहो हो? 5 साल के करे कुराए पे पानी फेर देना तने। ठीक सही है, प्यारी है तने। ना। जान है, नू अच्छा लगती हांडेगी। ले, कर गई होगी तेरी भी। चाहो के हो, तुम के चाहो हो? न्यारा होना चाहो हो? हाँ, मैं न्यारा होना चाहूँ, मैं इस गेला रहूं कोन्या। एक तो लाख या मने एक आँख नहीं भाती, मेरे आँख में रोड़े की तरह चुभे है। ठीक से, ठीक से, आज तेरे बाप ना आ जान दो, तेरा फैसला ही करवाऊंगी। कर दिए, मेरे पर कोई इसके चौधर के नीचे रह जाने। हाँ, कोई सी चौधर में फार्म ना भर रही तुम, मैं चौधर के फार्म भर रही हूँ, जो सिर पे मेरे पे नाचो तुम। आ जाने तेरे बाप ना आज, उससे टक्कर मार के मरूंगी। हाँ भाई, अरे पहले तुम तो कट्ठे हो लियो, मैं भी आ जाऊंगा। ठीक से, हाँ, 5:30 बजे ही हो लियो। अच्छा। नहीं, गर्मा गर्म चाय खा जा, फिर एक बार जाऊंगा, वो गाड़ी कर लेंगे चढ़ा के। हाँ, के कह था? एक घूंट चा प्या दे ना। चा मन्ने सुकून की ना मिलती, तन्ने प्या दूं। के बात होगी? इन माथे की त्योड़ियां ने कदे खोल भी लिया करे। बात तो इतनी हो रही है घर में, जब तन्ने बेरा लागेगा ना, इस सर ने पकड़ कर रोवेगा। आज तो एक बार मैं तन्ने कदे बात बताई से मेरे ती, नुआ घुमा फिरा के बताया करे। ले ले और टाइम जितना चाहिए, सांझ ती आड़े बैठा हूँ, बता दिए जब तन्ने फुर्सत लाग जा। ईब टाइम ले लिया ना, तो बेरा ना घर में के ना के हो जाएगा। ये दोनों बहू न्यारी कर दे तू। न्यारी? अरे किस ते न्यारी कर दूं? कितने माणस हो इसे घर में? कोई सी भी, कोई सी गल्ला रह के राजी कोन्या। हर एक काम पर रो, हर एक काम पे। या मन्ने देख के राजी कोन्या, पहले या मन्ने देख के राजी कोन्या। हैं? किस किस की सुनूं, गाम ने तमाशा दिखाऊं के रोज? हैं? राड़ ते तो बाड़ अच्छी, कर क्यों ना देता? अरे तो फिर इनकी रोले की जड़ के है वा चीज तू देख ने। इनने कोई भी चीज इसी हो जो दिक्कत करी हो, ठा के उस चीज ने भाई, वा मांगे तो उसने दे दे और उसने दूसरी ला दे भाई। कदे एक चीज के ऊपर दोनों लड़ती भिड़ती हो और रोले की जड़ टोया करे से, तू तो मेरा गल गल गई। या बात तो तू बूझ ले बैठा के शांति ते। जड़ तो काढ, जब तो बेरा लाग गया, वो जड़ ती तो पहुंचती कोन्या। लड़े जांगी, लड़े जांगी, लड़े जांगी। असली बात बताओ करे, सिर्फ एक बात मुंह में तै लिकड़ी सै, अक मन्ने न्यारे कर दो, बूझ ले इबे। फिर या बात ही मैं बूझता अच्छा लागूंगा के? इस घर में तू क्या खातर सै? तू संभाली ने, तू इस घर ने देखे सै, मैं बाहर के काम देखण लाग रहा। तन्ने के लागे है, मैं संभालती कोन्या? मैं इनते प्यार तै बात कोन्या करती? सोल्टे जब ना, ये बड्डी ने देख ले, ये बड्डी के पां तले के आ रहा है, या तो कदे बोल्या ना करती, पर ये छोटी जब तै आई है ना, वो क्या कहते हैं, गिरगिट ने देख के गिरगिट रंग बदले, या भी उसी हो रही सै। तो ऐसा के हो गया? या तो कदे बोली भी कोन्या, इसका तो कीड़ी ती का खुड़का कोन्या। यार, आड़े तो बात सै ना, ये कीड़ी ती का भी खुड़का ना होता। अरे इब खुड़का सुन ले तो दूसरे गाम में इसका। अच्छा ठीक सै, फिर इब तू के चाहवै है, मैं के करूं? चाहूं के हूं, इनके घर के धोरै फोन कर, फैसले वे करके जाएंगे, अपने तो फैसले मानने ही कोना कोई सी भी, क्यों सुनती हाथ नहीं। अरे तू बावली लुगाई तो ना सै, छोटी छोटी बातां के ऊपर न्यू बहू आए घर ने फोन करया करेंगे, के सोचेंगे? और जब बूझेंगे, "अब चौधरी साहब के बात सै?" के बताऊंगा उन्हें, के खोट सै? बात छोटी कोना रह रही, तू घर में रहवै ना तो तन्ने बेरा लागे, बात इतनी तै इतनी जा रही सै। मन्ने घरां और बैठा ले तू, काम मत करण दिए कति कोई भी। ना तू काम कर, यो डुंडी पिटेगी ना जब गाम में, गाम आले तेरे बतावेंगे थारे घर में न्यू न्यू रोले माचे जा, जब बेरा लाग जा, जब आपने बैठ जा घर में। अरे तब भगवान, जब अगला का फोन करूंगा और जब वो आवेंगे गाड़ी भर भर के, अरे आड़े आके पूछेंगे, जब आस पड़ोस मोहल्ला यो गाम राम जब देखेगा, अरे किसे ने तो बेरा सै, किसे ने ना बेरा है बात का, जब बेरा ना के के कहेंगे, अरे झूठी झूठी साची साची के बेरा कितनी बात उड़ावेंगे, और वो सारी तन्ने नी, वो मन्ने ओटनी पड़ेगी। क्यों? सामाजिक आदमी मैं हूँ, गांव में लिकड़ना मन्ने पड़े सै, मुंह माथे मन्ने दिखाने पड़े हैं लोगां ती, समझती क्यों ना? अच्छा, ढिंढोरा पिट्टा, तेरा तेरा पिटेगा, मेरा ना, हैं? वे गांव वाली लुगाई नू भी तो कहेंगी, इसके बस की ये दो बहू संभालनी कोना, इनके गोला लाठी दे दूं। तो गोबर खाण जाया करे के तू घर तै बाहर ने? अपने भीतर रहा करे। क्या खातर होठ पीटे रे लगाई है, गेला चुगलगट्टी की तकी सारी की सारी। गोबर खाण ना जाती, यो गोबर पटकण तो जाऊं घेर में, जब तो मिल लेंगी, बोलना तो पड़ेगा। अक नू की नू गूंगी बनकर नहीं लिकड़ जाऊं। तो जवाब नहीं दे सकती उन्हें, तेरे मुंह में क्या हो रहा है? अरे तो बड़ी पटर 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 बोले जा, तेरी डटती है कोना। अरे कि मैं बोला हूँ, उसका तो जवाब दूं हूँ। मैं तो बात कहूँ के गूंगी बनकर लिकड़ आऊं कि मैं पूछेंगे तो भोंकूं तोंगी। अरे तो जुकर मन्ने ना बोलण देती नू, उनकी भी जीभ पै टेक दिया कर, ठा के कह दिया कर, सुसरी और रांडो, तम अपना घर देख लो ना, थारे घर में कितने दूण बाजी जा है, मेरे घर में झांकने की कोई जरूरत ना है। मार के ठा के हेल, और वो तसले क्यों ना ऊपर दे मारे, सुसरी बोला ही ना कि तेरे ते। अम्बे, यो काम करण लाग जाऊं, वे सींग मेरे गैल फंसाओ जो, तू बैठण जोगा ना रहोगा कितना बाहर। हाँ, मांगे मुंह की असल में, बाहर तो बोले कोना, न्यू सोचे है चार जनी तने दबड़ा देंगी, पपड़ पपड़ थोबड़ा सुझा देंगी तेरा। जा, जो गुड़ चा 35 रुपया दे। किस्से में इतनी हिम्मत ना है, मेरा थोबड़ा सुझा दे, ठीक सै? पहले बतेरा सूझा पड़ा, जा, दो गुड़ चा। घणा मत बोल्या कर। आए मार के रह रहे। मार मार के वो कांधा दुखा दिया तने। जा, तावली लिया। सुना के? हाँ। कड़ै चली गई यार, ये देख, लत्ते आड़े गेर राखे सै भाई के। टाइम तो ना मिला सै तो, चाय घूंट चढ़ाई सै, मैं खाण न हो रहा है। ओहो, के हो गया? किनु क्यों डाडा मर रहा है कती ये? डाडा बाहर लिकड़ के देखा है? ना, सवेरे की बाहर थी मैं तो, इब चा की घूंट बनाना आई सूं आड़े तो। रहण दे, रहण दे, कोना इतनी कमेरी। 2 घंटे तो बलाई में ला के आई हूँ, हैं? 2 दिन का गोबर पड़ा था, पाथ का आई हूँ सारा। फिर महान काम कर दिया कोई? सीला पानी था। फिर महान काम कर दिया कोई, नू बूझूं मैं तेरे ते। थारी नजर में, तेरे घर क्यां की नजर में, मन्ने नू बता दे, वो महान काम कौन सा सै? ले, मैं पहले वो कर आऊंगी साला। मड़ी ही काम की कह दे, देखो कर जी देण ना हो रही सै। मड़ा काम की कह दे, तेरी सुई भी सीधी 100 पै जा घंटी का है। सुई तो 100 पै जावेगी, सारे जने बात इसी करो हो। सारा दिन तो है ना गधे की ढाल इस घर में मैं कमाऊं, ऊपर तै ना तेरी माँ शाबाशी देवे, ना कदे तू शाबाशी देवे। आई छोटण थी, इसने तो बोलण का सहूर कोन्या। शाबाशी वाली बात तो ठीक है, तो छोटे वाली का नाम लेंदे मुंह क्यों चिकड़ावे है? काम में ऐसा करे, ये छोटण थी तो सच्ची पूछे ने, मेरा तो दिमाग का जमा दही बना दिया है। देख ले, सारा दिन तो जा, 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 जा। मन्ने तो नू लागण लग गया, वो घर छोड़ के किते भाज जा, जरा मन्ने शांति मिले। तो के बात होगी, किमे बात होई है, दिखा तारी आज, किमे खड़ा पड़ी होई है? खड़ा पड़ी? कोतक बाज्या, कती कांडा कुआंदा, पड़ोसियां तक आवाज गई होंगी, और फिर भी रामण डट नहीं रही थी। क्या था? छोटे किमे काम कह दूं, बाप का रुपया का डठोरा, किमे काम कह दूं, मैं तो बैठी, नू देखे, नू बोलेगी, मैं तो बैठी खांगी, बैठी। बता किसका तो बैठो से दिखावा है, हैं? मन्ने तो 5 साल हो गए कमाते, मैं कहा, मेरा बराबर तू करके दिखाइए। मन्ने क्यों कमानी, मेरा तो बाप लखपति, तेरा तो बाप नंगड़। अरे, उन बातां ने छोड़ न तू। अरे, एक बात बता, जब तने 5 साल हो गए काम करदी ने, और करण में तेरा जी लिकड़ा है। अरे वा बैठी हो, तू उड़े जाया ना करे, राड़ बधे ना कोनी। अच्छा, वा तो महारानी कमरा में तो कोना लिकड़ती। हाँ, तो ना लिकड़न दे। अरे तब तो दिमाग खराब है के तेरा, घर की बहू है, मैं रोटी उसने कमरे में पहुंचाऊं? मैं कहा देवर सै, चल कोई नहीं, उसकी पहुंचाऊं, उड़ै खा के बर्तन भी उड़ै धर दे सै, नौकर सूं मैं? नौकर नाकर आली बात कोनी, मैं समझ गया, ले गलती तो किते न किते करा है वा थोड़ी मोड़ी, पर तन्ने सहमी होण की कोई जरूरत कोनी। माँ बाप की बिना मतलब गाल कोना खाई जा, इसका बाप पे उधार ना ले रखी मेरे बाप ने। मेरी बात सुनेगी, अपना घर में भी माँ बाप जीवा है, उन्ना धमकानी होंगी जिद आप धमका देंगे, तन्ने प्रधानमंत्री बनाने की कोई जरूरत कोनी। रहन दो बस, कोना थारी माँ में भी इतना ज्ञान, जब थारी माँ उसने समझावा ने तो आज टोक सके थी, पर उसका आगे या बात कहे, दोनों इस घर में बड़ी ने, मेरा तो घर का नाश ठा दिया। जब उसके मुंह पे ये बात कहोगी तो मेरी क्यों सुनेगी? अरे नू कोनी कही जाया करे, एक की गलती हो ना तो दोनों बात सुनाई जाओगी, एकली ने कहेगी भुंडा कोन लागे। बहुत बढ़िया दिमाग, ताकि जिसकी गलती है ना वा सुधरे ना, उसकी बजाय नू सोचा कि दूसरी थी भी तो कही गई है, ठीक सै दोनों चल रहा है, काम चलण दे। देख, आज वा जिद्दी बांध रही है, अक मन्ने न्यारा होणा है, इब होगी न्यारी, और मेरा सर भांडा फोड़न की जरूरत ना सै। बात बताऊं तने, न्यारे न्यूरे होण की ना कोई जरूरत ना है। आज तो ये जुबान पर शब्द आ गया, आगे तो शब्द आणा नहीं चाहिए, नहीं जीता मार दूंगा तन्ने। मन्ने क्यों मारेगा? न्यारी आगली होवे, दूसरे की रांड कांड करेंगी, तू मारेगा मन्ने? हाँ तो क्यों? तो नाट जा के कोनी हूँ न्यारी, या कैस का ना? मैं कुछ कोना कहूँ। क्यों कोनी कहा तू? तेरी माँ तेरा बाप देखेंगे इब के करना है। अच्छा, ये मेरे माँ बाप ना आगे फंसा दे तू। तो मन्ने कही कि न्यारी होण की आप हो आगली? हाँ, तो कोनी कही ना, आगे भी ना कहिए। या बात मैं तेरे तै पहले समझा दी। मेरा ना मानस धरती का ओढ़ आ जाएगा, नाश हो जाएगा इस धरती का, तू कदे साथ नहीं देगा। साथ देने मन्ने दाऊं बेरा इस बात का। अरे सही का साथ दिया जाया करे, गलत का नहीं। और तेरी नजर में फिर मैं हमेशा गलत सूं। गलती करे सै तू, ये छोटी छोटी गलती तेरी दिखदी कोनी, बस इतना ही है। बहुत बढ़िया, इतने साल करे का खूब अच्छा सिला देने लग रहा है तू भी। मैं थोड़ी ही किमे कह दी तो बोला तू गलती करे, और वा खुली बोला है तो भी किमे नहीं। कोई बात ना, मैं तो हो जाऊंगी चुप, जब देख लूंगी बसा लेगी के। बस इससे बात की गांठ मार लिए, तन्ने किमे नहीं कहना है। अगली चीज किमे कर दियो, उस तो तन्ने कोई लेना देना कोनी। कदे उसकी देखम देख तू भी नू सोचण लग जाए, या नू करे तो मैं भी नू ए करूंगी। जीता मार दूंगा। हे राम, चा चढ़ा के आ रही थी, बावली होगी उबल उबल के। हाँ बावली, बावली तो तन्ने बना दूंगा, जागत इसी हरकत करी सै तो। ये न्यारे होंगे, दिखाऊंगे गाम ना तमाशा। ब्याह ने 6 महीने कोनी होए सै, ये न्यारे पड़ पड़ बैठेंगे ही। आ गए के? आ गया स्याणे। किसा रहा सफर? बढ़िया सफर रहा। मिल गई नौकरी? अरे नौकरी मिल गई। मिल गई के? हाँ। कितना है ड्यूटी, बताओ एक बार। फरीदाबाद है। फरीदाबाद है? हाँ। सैलरी भी चोखी होगी फिर। सैलरी कितनी है? सैलरी नू है, पीएफ वीएफ काट के ना, हाँ। 40 एक पड़ जाएगी। पड़ जाएगी? ओ। बस फिर क्या की टेंशन है, अपना खर्चा दाऊं लिकड़ेगा। क्या है टेंशन कोनी, बढ़िया मौज है और बढ़िया नौकरी है। ठीक सै, तो मैं कद सामान पैक करूं अपना? मन्ने भी लेके चालियो, मैं ना रहूं आड़े। के बात है, के बात है रे? अरे 3 महीने ब्याह होए हैं, गलत जागी तू। अरे सेवा कर माँ बाबू की। तो ब्याहली तेरे आ रही हूँ, तेरे माँ बाप के थोड़ी ना आ रही हूँ, तेरी गेला तो चालूंगी। कित जाएगी मेरे गैला? मानू तो मेरे ब्याहली आ रही है, पर ये घर की जिम्मेवारी तन्ने ठाणी पड़ेगी। क्यों, 5 साल तो मेरी भाभी ठाण ला रही है रे। तो सारी जिंदगी मैं जिम्मेदारियां में ना बंधी रहूं, और कि मेरी या जिम्मेदारी, मेरी वा जिम्मेदारी, ब्याह तै पहला माँ बाप की जिम्मेदारी, ब्याह के बाद सासू ससुरे की। ये मैं ब्याहली आ ली तो मेरे भी कुछ सपने हैं, मेरी भी कुछ सोच है, और मेरे पे कोना रह जाए इनके बीच में। खामखाई में एक तो तेरी भाभी तड़के उठते रै रै रै, मन्ने तो इतनी एक आंख नहीं सवाती। भाभी के बारे में किमे नहीं बोलो यार, कितनी जिम्मेवारी ठा ली तन्ने। के बात है? भाभी के बारे में एक भी क्यों नहीं बोलूंगी? क्यों? इब ती वाह करया करती मेरा, तू तो इब आई है। अच्छा, तो एक काम करे, जिस ढाल तू बोलने लग रही भी उससे करवा लिया कर अपना सारा काम, मन्ने क्या तो याद करया करे। तो वो तो इब भी कोना हटती काम करण है, ठीक सै। हाँ, जिस तरिया तेरी जबान कैंची की तरिया उस खातर चालण लाग रही है ना, उन्हें लाग तो नू ए रहा है कि मैं और ये चक्कर था थारा। बस और क्या हो, ये आलम लाने आवा है, ये तने दिए ला। साचले हैं, झूठा हो तो बता दे। मैं नू सोचा करती आज ते गाम राम जो रुक्के मारा हुआ झूठा मारा है, आज तो तेरे मुंह ते लिकड़न लगी बात ने। तन्ने के देखा है, सानू बता दे। तू क्यों इसके हेज में टूटता जा रहा है, तू मन्ने नू बता दे। वा जे तेरे हेज में ना टूटती, वा तेरे खातर कुछ भी नहीं करती। ब्याह पाछे तेरा एक तिनका बिठाया हो तो बता मन्ने। तो क्यों करावा? बेचारे बिना करदे करदे भी आलम लाण रही। बात बेचारी और मैं हर रहा, है ना? तू हर रहा सही, फिर हर रहा काम करना रही तू। ठीक सै फिर, या बात सै ले चल मन्ने इस घर ते, मैं हर रहा के बीच में हर रहा रहूं मैं कोने की। क्यों लेके जाऊं? मत कती को लेके जाऊं तन्ने आड़े ते। आड़े रहेगी तू। तेरी भाभी ने लेके जागा के? मैं एकला जाऊंगा, ना भाभी ने जांदा, ना तन्ने जांदा, ना माँ ने, ना बाबू ने। किसे ने कोन लेके जाऊं। स्याणा, जिस पटरी पे तू चाल रहा है ना, या गाड़ी बहुत तावली नीचे उतरेगी, और फिर या तेरा मैं आऊंगी, देख लिए। अच्छा, चल ठीक सै, देख लियो मैं कद उतरेगी, कद ना उतरेगी, ठीक सै। और ये घणी शिक्षा ना दियो मन्ने। शिक्षा देने की कोई बात है कोन्या, मन्ने जब कह दी मैं तेरी गेला चालूंगी, मैं तो को रहूं ना इस घर में, मैं अकेली रही। ने के करूंगी। क्यों, के बात, मैं भी एकला था इब ती। तो तू, तेरे तो घरआले गेला रह्या करता, मेरा तो को घरआला ना इसमें एक भी। एक तै बढ़के एक सांपण सै, डसण नै फिरै हैं मन्नै। अच्छा, उड़ै मेरे घर लंगा रहेगा, उड़ै भी मैं एकला रहूंगा। हाँ, मन्नै बेरा है, जिसी अय्याशी करेगा तू बाहर जाकर, हाँ, मैं तेरी फितरत नै जाणू हूँ। हाँ, उड़ै तेरी शौक पाल रहा हूँ मैं, ना? पाल भी रहे हो, के बेरा, ब्याह तै पहले भाभी पाल रहा था। तू अपना जाके काम कर ले, मेरे को माथा ना मारै। गेला जाऊंगी, बात खत्म। मैं कोनी लेके जाऊं। क्यों ना लेके जावे रे? अरे कोनी लेके जाऊं, एक बकवा ले, तलाक बकवा ले। कोनी लेके जा। अभी ना जाती काम करण। हाँ तो ना जा, मैं चला जाऊंगा, मन्नै बेरा, मेरा दिमाग में क्या पड़न दे तू। फिर एक बार मेरी बात तो सुन ले, मेरे क्यों ना लेके जाओ तू, मन्नै नू समझ में ना आ रही। आड़ै रहेगी और घर का काम करेगी, करना पड़ेगा। नहीं, नहीं, संभाल कर माँ बाबू की। जिस आदमी कै नई नई बहू आवै ना, वो तो नू सोचा करै अक मैं अपनी बहू नै अपनी गेला गेला रखूं, तू तो 3 महीने होए धाप लिया मेरे तै। हाँ, धाप लिया, मैं कोन सोचता या बात, ठीक सै। के बेरा किसे आदमी कै पल्लै ला दी मेरे माँ बाप नै बीज मरना। के कलह करवा राखी सै बाबू घर नै? भाई, तमनै बेरा रहा, देख लो, थारी बीरबानी है भाई, समझाओ अपणियां नै। समझाया बाबू मैं तो, ये जमा नू कट कट मरण हो रही सै दोनों जणी। भाई, ये दोनों कैसे भाई न्यारी होवांगी? भाई, तम सुख शांति तै रह लो भाई, न्यारे हो जाओ चाहे। हम बाबू किसी बात करो थम भी, न्यारे कुकर हो जावां, अर तड़कै नै गाम राम के कहेगा? भाई, गाम राम तो इब भी कहै है कि मन की मतलब बात इब भी करै सै। हाँ, ये बात ना होया करै। अमित, आज बैठ जा भाई। बैठ जा भाई। ये बात तो बना रहे हो बाबू। हम ठीक है। के रे यार, तेरा उड़ै? उड़ै हो गया भाई। हो गया के? चलो, सही। था बाबू तो मैं। अच्छा, हाँ भाई, ठीक सै। मिल लिया बाबू तो। भाई। ठीक सै भाई, अपना काम धंधा। भाई, फिर इसका के करेगा, ये छोटली आली बोड़िया का भाई, या तो ना मानती भाई, के करेगा, इन्नै उड़ै ले जाइए भाई। क्या तो बाबू, उड़ै क्यों लेके जाऊं? आड़ै कौन करेगा काम? भाई, काम हम कर लें दोनों बूढ़ा बूढ़ी, तम दोनों भाई अपनी अपनी नै संभालो, ये कोन्या मानती भाई, दोनों सींग पै न्यारी सै। बाबू तो कराड़ी बात ले, मैं बताऊं भाई, इनका रोला माच्या सै आपसरी में, दोनों नू कहै सै न्यारी होवांगी, न्यारी होवांगी। उसनै तो मैं समझाया, दबड़काया दाऊं, मैं आगे तो नाम नहीं ले देगी। और रही बात तेरे बालकां की, उननै समझाण का हक बणै सै भाई अमित तेरा। भाई बोलो, इस बात की चिंता ना करे तू कती, तेरे बालकां नै कती समझाया मैं, वे तो किमे कहवैं कोनी आगे। ठीक है भाई, अपनी अपनी जिम्मेदारी समझ लो, तम अपणी नै समझा लो भाई, मैं अपणी नै समझा लूंगा। माँ नै क्यों बीच में घुसेड़्या करो बाबू आई गेड़ी? माँ की तो किमे गलती ए कोनी बेचारी, वा तो दोनों नै समझावै और सै। और मेरे धोरै तो बात आई सै, या बतावै थी, अगर छोटी छोटी बात पै नू कहण लाग जाए, मैं ठाडू घर तै सूं, मेरे बाप नै इतना दिया, बाबू तम पहले कही थी मन्नै, मखा 1 रुपया नारियल का रिश्ता ले लो, पर ताम भी मान्ने कोनी। अगले ताम के कोनी मान्ने, अगले कोनी मान्ने। भाई, मन्नै के मैं कोन्या मांग्या था, अगले देंगे तो उन्नै नाट जाएंगे, नू कह दूं के गेट के बाहर रहने दो थारा सामान। अगले नू भी कोनी कही जा भाई, इस चीज का घमंड करै है। अर ताम भी बाबू, ज्यूकर माँ करै ना, उसे ढाल ताम करया करो। एक जणे तै कहण की जरूरत नहीं है, कहणी है तो बराबर, दोनों नै बराबर राख्या करो। भाई, मैं तो नू कहूँ हूँ, किसे तै कहण की जरूरत कोन्या पड़े। अगली अपनी अपनी जिम्मेदारी समझ ले, या छोटली उसनै बडली बाहण मान ले, अर बडली उसनै छोटी की तरियां मान के अपना लाड दे, प्यार दे, जब जा घर चाल्या करै भाई। पर कोन्या मानती है, मैं के करूँ भाई, फंस तो मैं गया, तम अपना काम धंधे लेकर जाओ, घर नै मैं आऊँ हूँ, मेरा आगे भाई फिर या थारी माँ रोण लाग जाए, मैं किसकै जाके बड़ूं भाई? मान लेंगे बाबू, कै दिन सींग फंसाऊंगी, मैं चला जाऊंगा नौकरी पे, भाई जा खेती बाड़ी करने। किससे लड़ेंगे, किसनै सिखाऊंगी? आगे तो इसनै मैं समझा दूंगा, मान ले जब छोटड़ी बोल लेगी तो वा नरमाई बरत लेगी, तो मैं कह दूंगा भाई उसनै ना बोल्या कर तू उसके स्यामी। क्यों भाई, तू भाभी नै क्यों धमका देगा? बड्डी है वा, के बेरा कह भी दे, सुणा भी दे, मार भी दे, अर वा छोटी, उसनै सुणना पड़ेगा। हाँ, देखिए मेरे यार, ये बात तो यार है, जब थारे किसे दिमाग इन बहुआं के भी हो जा, फिर तो कोई बात ना सै। सुथरी तरियां रह नहीं सकती, न्यू कहा करै, दाणे हो जा खाण नै अर कुणबा हो जा जाण नै। कोई बात ना बाबू, वो मन को था, अगला हफ्ता जाऊंगा मैं तो उड़ै नौकरी पे। मैं भी चालूं फिर। तो बाबू तम क्यों मजाक करया करो? इतना मैं सोचा था, वो मैं पाणी पुणी दवा दूं थारे गैल। हाँ, रख, दुखी होने की जरूरत कोनी भाई, पहले यार थक क्या रहा सफर में, आराम कर, पाणी पुणी खेत खात आला तो मैं आप संभाल लूंगा। वो तार तोड़ कैसे आए थे के? आराम, मैं सारे काम करवा लूंगा भाई, चिंता ना करे। एक हफ्ता सै, हफ्ता घणा नहीं होता भाई, पाछे कोई चीज भूल जाएगा, अपना कपड़ा लत्ता जो भी सामान लेकर जाना है, आज तै लाग जाए, एक एक चीज अपनी भाई कट्ठी कर ले, पाछे उड़ै जाए, पाछे कदे न्यू कहे, या भूल गया, वा फरीदाबाद दूर नहीं सै। अर मैं तो कह दूंगा, मैं किमे लाडू लूडू बना देगी, घाल देगी, नहीं बाबू, उड़ै खा लिए। हाँ, सही है। ये चीज ढूंढा हांडे जाऊंगा मैं भाई। अरे इस बात नै लेकिन मैं तेरे धोरै आण आला था, मैं समझाइए, पर चल तू आ गया, इतना तो मन्नै मेरे भाई पे भरोसा है कि मैं गलत ना करा बाबू। किमे दिक्कत कोनी, टेंशन ना ले तू कती, अर किमे बात हो जाए ना तो मेरे तै बता दिए। अरे किमे ना होवे। ठीक सै, देख लेंगे हम, चिंता ना ठीक सै बाबू, है? ठीक सै बेटा, जा। कर दे सामान पैक, मेरा साइड दे फिर। हाँ, अपना भी करण लाग रही हूँ। अपना करण लाग रही? तू कित जागी? तेरी गेला। मेरी गेला? मैं तेरा नाटक तेरे समझ में कोनी आंदी के? तो मन्ने भी कही थी, तेरे समझ में ना आती। मैं मेरे तो कोनी आवे। क्यों ना आवे रे? कोई रीजन भी होया करे इन चीजां का। रीजन मन्ने तेरे बता दिया, तन्ने आड़े रहना पड़ा, घर की सेवा करनी पड़ेगी बस। तो तेरी सेवा करण खातर कोई और टोह रखी है के तन्ने? मैं मेरी सेवा अपना आप कर लूंगा। बकवास करण की जरूरत ना है। मैं नू कहूँ बातां ना मत घुमावा गोल गोल, मन्ने या तो सीधी बता दे, मेरा पेटा भर जागा, और ना तो मैं चालूंगी तेरी गेला, मैं इस घर में एक तलाक रहूं कोन्या। के सीधी, के उल्टी, के कर दिया मन्ने, के बता दिया तेरे तै? के ना कर दिया? आड़े ते भाभी पाले राखी थी तन्ने तेरी चेली, अर बाहर जाके भी मन्ने लागे कोई और पाल रहा है। तेरा मुंह पर मारूंगा, इसे आलम ना लावे। आलम सोच ले लाऊं हूँ यार, खामखाई में दिमाग खराब करया मेरा, जब तेरे ते एक बार नू कह दिया कि मैं इस घर में तेरी भाभी और तेरी माँ बाप गेला रहूं कोन्या। क्यां तै कोनी रहवा, तन्ने के पाड़ा है, नू बता दे एक बार। अबे पाड़े हैं मन्ने, मन्ने ये फुट्टी आंख नहीं सुहाते। क्यों कोनी सुहांदे? इन तै प्यार कर, ठीक सै। तेरे तै गलत कह दो किमे, तेरे तै सुना दो। तेरे तै करया था, तन्ने के सिला दे दिया? मैं सुणन लाग रही तेरे रोज के पर्चे। के सुना पर्चे? सही सुणू। एक भी बता दे जा तू। एक तो खुली बता दी तेरी भाभी, और औरां का बेरा ए कोना किस किस गेला गू खाया तन्ने ब्याह तै पहला। तू प्यार तो मानना कोनी, कोनी मानना ना, मैं कोनी चाहूं था अक तेरे बाहर ठाऊं, पर आखिर मैं तन्ने यो काम करवा लिया। तो आज उस सापण खातर तू मेरे बाहर ठाओगा के? ले, ले, मेरे जान से मार दे, समझ गया तो। मार भी दूंगा तन्ने, करेगी तो। ले मार दे, क्या नहीं छोड़ रहा क्यों? उस कड़ियारी ने ना मेरे घर का नाश कर दिया कती। अगर वो मेरे तै ब्याह तै पहले एक बार भी बता दे भाई ना, एक बार भी, मैं तेरे धोरे ब्याह ली नहीं आऊं। तो मान जा, एक भी, खा ले। जाओ। मान जाऊं, के बात है? के बात ना है? तू आज औरां खातर अपनी लुगाई बाहर ढालण लाग रहा, तेरे शर्म ना आती है? अरे किस औरां खातर? तेरी भाभी खातर। फिर वो आलम लो, मैं तेरा मुंह पे मारूंगा रट्टा। मार तो दिया, और कितना मारेगा? मैं नू कहूं जेवड़ा ल्या दे, फांसी पे लटका दे मन्ने इस मंजे पे। तन्ने मरना है मर, घरां जाना घरां जा, पर मेरे सर ना होवे। तेरे सर ना हूँ तो मन्ने नू तो बता दे, सर किसका हूँ और मैं? मैं भी बाहर सत्तर खसम बना लूं के? जो तन्ने बना रखी है रांडी। तू कोनी मानना ना? कोनी मानना तू, हैं? सुधरा कोन तू? तेरे बरगी लुगाई यार, जो घर पाड़ा करे। मेरे बरगी ना होती, तेरी भाभी बरगी होवे। और मार ले, और मार ले, मार ले। मर जाएगी मेरा हाथ नीचे। तन्ने लेके कोनी जाऊं और ना किते जाऊं। क्यों ना जावे? इससे बढ़िया तो मन्ने सुल्फास की गोली दे दे, मारे, मारे। आप खा लेगी, आप खा लेगी, तेरे लक्षण रह जाओ। खवा देगा तू, तेरी भाभी रांड खवा देगी। उन्हें मेरा घर उजाड़ दिया। टटिया भाई, कड़े चाल पड़े, इतना ताता तावड़ा हो गया? कित जाऊं बाबू, और कित से जाना जगह नू बता दे। अच्छा, ब्याह का लाडू खुआ दा तो, इससे बड़े कौन कहने जोगा? हाँ, ब्याह का लाडू के खुआना था, बता नहीं पता ऊपर के कर का है, के ना कर का है। चुप हो जाएगी, अकाड़े तोड़ू सारा का। तू बता दे फिर। पूछ ले माँ तेरे छोरे ते। चुप हो जा तो। बाबू, इनकी राड़ तो नू ही रहनी है, म्हारे भांडे न्यारे धरवा दे। बाबू, जो थारे तै बात बताई थी ना, अक इब हमने साझी कोनी रहना, हम न्यारे होवांगे, वा बात इन तै दियो बता, और इनका रोला है ना, ये आप सुलझाए जाएंगे। सही बात करे भाई तू, तू भी या बात कहण लाग्या के? तेरा भाई जमा सही कहवे। मंदा बोल भाई, मंदा बोल। मतलब तेरी सुणन खातर कोना बुलाया तू, अरे डटे है ना, अरे तो सिर्फ तेरे थी किमे बतावण खातर करया है। अरे भाई, सुन ले इनकी के कहे। मेरी बात सुन देवर, ना तो मैं झिक झिक सुनू तेरी बहू की, ठीक सै, और ना ठेका ठाऊं मैं तेरा। बतेरी साल कर लिया मन्ने, मैं जिंदगी भर करूंगी के? अपना करो और खाओ। भाभी, तू भी इसी लिकड़ आई के? अरे इसी लिकड़ण की बात कोनी भाई, बतेरे दिन बाट देख ली, कोनी पार पड़ेगी। के बात भाई, के कर दिया ऐसा? अरे मैं तो इस तै भूंडा होना रहा था हमारी। और रहण द्यो, क्यों भूंडा? कोई किसी तै भूंडा ना होता, अपना अपना घर सै, अपना बसाणा, कदे तो न्यारा होना है। थम भूंडे कोना हो रे, भूंडे तो हम हो रे ना, दोनों के दोनों, हैं? कोई सा एक बात पर टिक जाओ, न्यारे होना है, घर में साझे में रहना तुमने। होना है न्यारा। भाई, इतनी सारे नु कहते साझा में रहोगे, ये भी सा क्या हो गया? और क्यों नु न्यारा होऊंगा? मैं तो ना रहूं साझे में। ना मैं रहूं, हम तो होवांगे न्यारे भाई, तो हमने जो किमे करना है ना, वो कर लो। माँ, यो ही आखिरी फैसला हमारा, पीछे जो फैसला लिया था उन्हें भूल जा। भाभी, तेरे तै या उम्मीद ना थी, अब तू गिरगिट का रंग बदलेगी। फिर जाए क्या तुम्हारा है? मन्ने तेरी उम्मीदां पे खरा उतरण की कोई जरूरत भी ना सै, ठीक सै? मन्ने अपना घर बसाणा है, अपना देखूंगी मैं। देख लिया होगा, इस लुगाई के खातर तन्ने मैं दिन रात कूटी, मेरी एक बात नहीं सुनी। मैं रोज तेरे तै नू कहती, तेरी भाभी तेरा इतना अच्छा ना चाहती, पर तन्ने कदे मेरी बात मानी नहीं। बस मेरी भाभी, मेरी माँ, मेरी भाभी, मेरी माँ, कदे बात नहीं सुनी इसने मेरी। आज भी मेरे ऊपर पीट का हमायो, कोई पूछणिया होता इससे। मन्ने के बेरा था, मुंह पर मीठी बिजली बन रही है। भाई, क्यों लड़ लड़ के मरो हो तम? क्यों कट कट के मरो सो? शांति क्यों ना? भाई, दूर रह लो एक दूसरे तै, जब तम चुपचाप रह सको ना तो भाई तुम यो घर छोड़ दो भाई, जाओ। रह लो न्यारे न्यारे। बाबू। हमने नू कही थी ना, अक भाई जुकर तम राजी रहो, उ ढाल हो जाओ, मेरी ओड़ के न्यारे हो जाओ। तो आज हम न्यारे होवांगे, इन तै कह दो, घणी इनकी रामायण हमने सुननी कोनी, के करया इनने, के ना करया है। हाँ, तो बस आज जो फैसला है ना, वो सुना दो इन तै। हाँ, तो भाई फैसला बाबू नहीं, फैसला मैं सुनाऊंगा। हाँ, सुना दे। रहंदा भी कोनी। हाँ, ठीक है। मैं अपनी ना गैल लेके जाऊंगा। ठीक सै भाई। कर ले पैक, चल। हाँ, धाप रहे, हाँ भाई, हम भी जाओ। बस भाई, मैं कोई जिक्र नहीं होगा। देख लिया, देख लिया, जब कोई सा भी सुनाई करता हो तो। कितने दिन हो लिए नू करते करते कि ना कर दे न्यारा, कर दे बंटवारा, पर ना तू भी नू सोचा था ना, कोई बात ना, सीर में रहेंगे, ये बर्दंग बाज गया ना। अरे तो कोई बात नहीं बे, जो होना हो वो होकर रहा करे। ठीक सै, कोई बात नहीं, न्यारे रह लेंगे, लेकिन राजी तो रह लेंगे, जींदे जागते तो रह लेंगे। माँ है। राम राम बेटा, के बात है? रो क्यां तै तू? के बात होनी थी, किसे चंडाल घर में चली गई मैं तो। मेरे तो नीचे टूक अर ऊपर आंसू कर रखे हैं। तो किमे बात भी होई होगी, बता तो सरी मने। साचली होगी बात। एक तरफ तै तो उन्नै हम घर तै काढ दिए, नुए मान ले। न्यू क्यूकर घर तै काढ दिए? बूढ़ा बूढ़ी किमे ना बोले? तो राज सै उनका, बोलेंगे के माँ, बूढ़ा बूढ़ी की सह में थी। और आज तक तो इसने कदे मेरी बात सुनी ए ना थी, आंख मीच के ने कति उन्ने की मान्या करता। इब जब इन्ने अपनी आंख्यां तै देखी है ना सारी चीज, सारा षड्यंत्र जो रचा जा रहा था, जब इन्ने मेरी बात मानी है कि हाँ, या भी कदे कुछ बात सही कहा करती। रोज पिटवाया करती माँ मने। तन्ने बेरा है, मैं इससे एक बात बताण जोगी नहीं। एक औरत अपनी बात किस तै बताओगी? अपने धणी तै ही तो बतलावेगी। हाँ तो। कोन्या बतलाया करती, जे इतनी एक बता दी ना तो चार थप्पड़ ऊपर आवेंगे। इसका हाथ देख कितना करड़ा है, लिल्ली बना रखी थी कति ऊपर तै नीचे तई। और फिर भी अपनी भाभी और अपनी माँ के मुंह में ना मरया जाया करता, उनते ही कटे जांदा। जो एक महीने तै तनखाह आण लाग रही थी ना, पहलड़ी तनखाह भी अपनी माँ तै दे दी इसने। और तो और मैं कुछ नहीं मानी इसने कद्दे। बेटा, सासुर जिठानी की तो सज्या, तेरे तो ब्याही जा रही है, तन्ने तो सोचनी चाहिए। बस माँ, हो गई थी गलती, मन्ने के बेरा इसी है वे, मुंह का मीठी बनी रहंदी। तो मैं के थोड़ी रोई तने, रोज समझाया करती। सांझ नै आता जब मैं समझाती माँ, तड़की जाता ड्यूटी पे जब मैं समझाती, पर कदे भाग आले ने मेरी बात नहीं समझी। और आज जब मुंह फट जवाब दे दिया ना, बाज का समझ गया मेरी बात ने कि मैंने कदे झूठ बोली कोन्या। अरे इसकी वा भाभी जो माँ तै भी ऊपर बढ़या करती, जिसके खातर यो जान न्योछावर करया करता, खड़े जवाब दिए हैं इसते। इसते नू भी ना पूछी अक तू जागा कित, पूछी ना के भाई ने पूछी, ना ही की माँ ने पूछी, ना ही के बाबू ने पूछी, किसे ने नू नहीं पूछी, बेटा तू जा कित से। जमा कसाई से। हाँ। उन्हें नुए मतलब कोनी, बालक घर तै जाण लाग रहे सां। असल में कोई तो बात ना बेटी, मैं जाके आऊंगी, तेरी सासू ने भी सुनाऊंगी और उस तेरी जिठानी ने भी। असल में तो माँ, मन्ने नू लागता ही कोनी, ये उनकी औलाद भी से। क्यों उम्र तै इसकी बरते कोनी कोई सा भी, मन्ने तो नू लागे यो गैलड़ है। ना बेटी, न्यू कोन्या बोल्या करें, बटेऊ बतेरा समझदार है, आगे तै ना करिए बेटा इसी गलती। बस मैं कर दी जितनी गलती करनी थी, आगे कोई गलती नहीं करूंगा। साचली दिखूं ही तो तने मैं, कोई और है तो कोन्या। ये कोई बात नहीं, जो हो गया उस पर माटी गेरो, इब तो ठीक रही हो। हाँ और माँ। न्यू बता, कै एक दिन डटोगी? कित माँ, डटूं डटूं कोन्या, जमाई तेरा हूँ आ रहा है, खामखा घणे दिन डाटूंगी, गाम राम के सोचेगा, सांझ नै उल्टी जाऊंगी, फरीदाबाद जाना है, वो तो जाती आ गई थी, मेरा मन कति भर रहा था, मखा मेरी माँ तै मिल जाऊं। ठीक करया थम मिलण आ गए, ल्या थारे खातर खाण पीण नै बना दी मैं। बना दे, चल भीतर बैठ जा। चल। सुना है, सुना है के? ये बात होगी, किस सोच में बैठी है? औलाद घर तै चले गए, फिर नू पूछे किस सोच में बैठी है। तो फिर हमने ताई से, अगले अपनी मर्जी तै गए से, बालक रह नहीं रहे, नौकरी अगले की लाग गई, क्यां ती चिंता करे से? चिंता क्यों ना करूं, कदे अपने तै दूर ना करे बालक। ना मेरा कुछ खाया है पिया, कोई ठिकाना मिल रहा है। बाकी साल में नू भी ना बेरा मन्ने। फोन मिलाऊं, फोन भी ना डरते मेरे ना, 1 घंटे जा फिर कट जाए। वो ब्लॉक कर रखी से तू, तेरा नंबर भी और मेरा नंबर भी। और जो म्हारी गेला फोन पे बात नहीं करना चाहते, वाड़ा के तने संभालेंगे, इन दीदा ने फोड़ ले, कोई दवाई घालन टपकावण को नहीं आवे तेरे। फिर देख के जी का के करूंगी, जब मेरी औलाद मेरे तै दूर चली गई। मेरे तै दूर कोन्या जा रहे के? तू बाप है, मैं माँ हूँ, मेरे तै पूछ, मेरे ऊपर के बीत रही है, मेरे कालजे का टुकड़ा दूर चले गए मेरे तै। देखी, तू न्यू करे जागी ना, तो क्यूकर काम चालेगा? अरे तू बीमार हो के मर जाइए, न्यू तो वे चले गए। अरे मर्द सो, ना बोलता तो के हो गया? भीतरला मेरा भी संताप करे सै, रोण ने मेरा भी जी करे सै, पर कौन संभालेगा इन कामां ने? तन्ने काम काम दिखे, तन्ने औलाद ना दिखती, तन्ने घसड़ते से क्या दिखे, न्यारे हो जाओ। क्या थी, क्या थी? तू घर का बड्डा था, घर का मुखिया था, तू एक बार कह नहीं दे, अक नहीं रहोगे, मेरे घर में चालेगी। तो मन्ने तो कट्ठे रहण की भी कही थी इनती, रहे अगले, इब कट्ठे रहेंगे तो वो अपने आली ने छेतेगा, वो अपने आली ने तोड़ेगा। क्यों बिराणी जाइए ना कटवावण लाग रही थी तू? ठीक सै, जिंदे जागते रहो। और वे भी तो रहे हैं जिनके बालक विदेशां में रहे, सात समुंदर पार, वे कोना जिंदे माँ बाप? अपने दिल ने ताऊ समझा रहा है, किसे बल भी कहूंगी, उसे बल मान जाएगा। किसा आदमी है, तेरा दिल कोना, तू पत्थर ले रहा है, औलाद का दुख कोना समझता तू। औलाद का दुख है बावली, तेरा दुख समझता अच्छा लागूं मैं, उनने के दुख सै? वो तो राजी होए सै आड़े तै जाके, आड़े तै अपना पैंडा छटा के। नू तो भेद काढ दे किते ना किते तक, बस है कित, कित रहे, इतना भी बेरा लाग जाए ना, मैं खुद चली जाऊंगी। मैं माफी मांग लूंगी, तो घर आ जाएंगे। यो घर घर कोना रह रहा, खंडर बनन लाग रहा है। तू मन्ने नू बता दे, किस धोरै फोन करूं जब अगला फोन ने कोना मिलता है तै? किस तै कहो और कौन जाणे सै वे कित रह सै? इतनी बड़ी दुनिया में मैं कित जाके टोहूंगा उन्हें? दुख तो आड़े है, उनका बेरा ही कोना, कित गए हैं, कित रहे हैं। देख, मेरी बात सुन भागवान, रोण की कती जरूरत नहीं सै वे। मन्ने भी नू बेरा सै, मेरी भी देही का हिस्सा था वो छोरा, अर वा बहू के मारी लागे कोना थी, लेकिन ठीक सै, बाहर रहेंगे तो उन्हें जीना आवेगा, जिम्मेदारी समझेंगे। क्या हो गया? चिड़िया भी अपने बालकां ने घोंसले में तै लात मार के न्यू सोच के गेरया करे, अक कती न खवाऊंगी। अपने आप उड़ो, दाना चोगा पानी ल्याओ, खाओ अपना भरो और अपने बालकां का भरो। या सीख दे उनने, रोवे मन्ना। सीख में तो यो बहू की में चल रहा है। माँ दिखती ना, बाप दिखता ना, भाई दिखता ना। तू अपने भाइयां धोरै, सुनो मेरी बात बता, तू अपने भाइयां धोरै अपने घर ने कितनी गिरा है? मेरे धोरै रह सै, तो अगले ने भी तो अपनी ये दिखेगी, उसने वो दिखे है, और इसते फालतू के चाहिए तने? मन्ने तो तेरे तै कदे शिक्षा ना दी, अक तू अपने घर तै दूर रह। कोई बात वो ना, उसकी सीख मान गया ना, तो सारा वही बहू का ही हो लिया। अरे तो भागवान, आजकल के बालक कोना सै थारे कैसी मति के, थारे कैसे मजान के। आजकल के बालकां ने नू तो बेरा भी कोना क्यूकर बस्या करे, क्यूकर ना। बाहर रहेगी तो अपने आप संभल जाएगी। और मन माना तड़के ने आ भी जा, जब उनका दिमाग ठिकाणा होगा। टाइम देख, बाट देख, समय बहुत बड़ी बलवान चीज हो है। जो दर्द टाइम दिया रहे ना, टाइम में उसका मरहम दिया करे, हो जाएगा सारा मामला ठीक। जा भीतर बैठ जा, ठंड सै, मैं भी हाथ मुंह धो लूं, रोटी घाल दिए दो। खड़ी हो ले, बीमार हो जाएगी। हाँ तो ठीक सै, पर उस तै दे दिए और ले जा गाड़ी ने। देख लिए तू, तेरे हिसाब से ठीक लग गई डाल। ठीक सै। हाँ, रही सी के मैं बात करूँ। ठीक सै। किसका हिसाब किताब लिखवाओगे? अरे काम तै रिलेटेड है फोन था, बता के हो गया? वो माँ ने गूंद का लिया 5 किलो, अपना तो इतना खाया ना जा, करके फोन देख ले, 2-2.5 किलो ले जाएंगे, जाडे का टेम है, देह में गेर लेंगे किमें। तन्ने क्या लगे है, मिलाया कोनी होगा मन्ने? कर लिए कोशिश घणी है, ब्लॉक मार रखे सां सारे। तेरे ला फोन तो ही मिलाया था मन्ने तो, वो भी ब्लॉक मार रखा सै। एक छोटी घंटी जा अर व्यस्त बतावै, एक छोटी घंटी जा अर व्यस्त बतावै। मन्ने तो नू समझ में ना आता, परिवार तै दूर होके छोरे का मन क्यूकर लाग गया? वो तो कदे पेपर पापर भी देण जाया करदा ने, नू कहंदा, "भाभी, मैं तो तड़के उल्टा आऊंगा, मेरा जी कोन लागे किते बाहर।" किते घूमण भी ना जाया करदा घणे दिन ते ही तो। अर इब कती ही भूल गया वो हमने। भूलण में फायदा उसका तो, क्यों? वा छोटली सै, उसने परिवार सुहांदा कोनी, और वो परिवार के लोभ में झुकेगा तो घर पाटेगा। बात तो तम ठीक कहो, पर बेरा ने आंखां के स्यामी थे ने, लड़ लिया करदे, घुल लिया करदे, सो तार दिया करदे। पर इब जब तै गए हैं ना दोनों जने, मेरा तो जमा जी ना लागता। और नू डर सा हो है मन में, कहीं इतनी दूर कदे रहे कोना। आजकल का जमाना ऐसा है, वो दिन में ड्यूटी पे चला जाता होगा, वा उड़े एकली, कोई घटना ना घट जा। तन्ने एकली ने याद आई किम्मे ना होवे, अगले भूल रहे हैं ना, तू भी भूल जा, टेम रहंदे, फायदा होगा तन्ने भी। पर के कहवा तू, किम्मे अनहोनी हो जाओगी? किम्मे ना होवे, असली तेज लुगाई सै जो लुगाई अपना आदमी ने घर में तै काढ सके है, तन्ने के लगे है, उड़े पार बसा देगी वा। छोली घणी है वा, ठीक है, उसनै छो आओ, छो छो में बोल जा सै। अरे नू बता ना, पढ़ी लिखी सै, कॉलेज में रही सै, आड़े तेड़े तो उड़ै सिखाए दे सै छोरी छापरी। हाँ, ठीक सै, घणी चिंता करण की कोई जरूरत ना है। अगले ना अपनी चिंता, ना अपनी उन चिंता। जांदा जांदा सुनी थी के कह गया था, ना ताम मेरे किमे लागदे, ना मैं थारा किमे लागदा। बाबू नू कह, रोटी आज ताम लियाओ, मेरी आज संग कोनी। हाँ, मैं लियाऊंगा। मैं चालूं के? ना, रहने दे, मैं लियाऊंगा एक बार। बाइकड़ी पे धर लियो फिर, थारे कमर में दर्द होगा। उसानी ने भी चुग दिए। देख, सारे क्यूकर के घाटा तार रखा है इसने। लागे रहो काम के, इन्हें लखणा जोगे सो। राम राम चौधरी। और ये थारी राम राम, राम राम करके काम छोड़ रखे थमने। के बात होगी चौधरी, नू तू क्यों ताते मांगे? बात भी मन्ने पूछण लाग रहे हो, हाँ? फिर किमे होया भी? हाँ, आ जा। या ए महान आत्मा, के बात? इब राजी होगी इस घर पे कब्जा करके ना? क्या हो गया? मैंने क्या कब्जा कर लिया घर पे? मेरी बेटी ने कढ़वा के, तेरा ए तो प्लान था यो। तन्ने तो न्यू सोची, बिन बाप की बेटी सै, फिर न्यू भूलगी अक उसकी माँ इब्बे जीवे सै। मौसी, मैं भला ऐसा क्यों करूंगी? मन्ने कोई ना काढ़्या, अर ना कोई मेरे कहण ते जाण आला सै। जो गया सै अपनी मर्जी ते गया है। खसिया लाओगी तो मेरी बेटी तो जाएगी। क्यों? वा इतनी छाकटी तो सै कोनी। अर शर्म तो इनकी बाज रही है, बड्डे हैं घर में, हक का फैसला तो लेणा चाहिए था ना। मौसी, के बोलण लाग रही है? इज्जत करां तो नू थोड़ी, अगर नागिन म्हारी बेइज्जती करोगे तम। अच्छा, इज्जत है। और तन्ने तो मेर आओगी, तेरे ब्याही आ री सै। मेरी बेटी दुश्मन बन रही थी इस घर की। तो भीतर चाल के बतला लो, अरे बाहर गेट के ऊपर क्यां तै खड़ी है चौधरी? भीतर चाल, आ जाके चा पाणी पी लो। पी रख्या चा पाणी, मेरी बेटी ने चा पाणी नसीब ना होया है। चौधरण, चा पाणी पियो ना पियो, पर बड्डी बहू ने कुछ नहीं कह दोगे। बस या आप तै ना हाथ जोड़ के कहूँ सूं। क्यों? तेल पर के छिट्टे लागे? मेरी बेटी इंसान कोन्या के? इस घर में ब्याही कोन्या आ रही थी के? इस घर में इंसान सारे हैं। उसने तो डांगर की ढाल कुट्या करदे थे हमें। किसने कही है डांगर की ढाल कुट्या करते? मेरी बड्डी बहू ने और मेरे छोरे ने, दोनों ने कही थी कि साझे में रवांगे। फैसला किस दिन लिया मेरी इस बड्डी बहू ने, तन्ने नू बेरा है, हैं? या ऊपर गई है ना, उस दिन तो फिरी है ना, तो इनका एक फैसला था, कट्ठे रहां, कट्ठे जीवां, कट्ठे मरांगे। पर ना, तेरी छोरी ने ना वो चीज गवारा ना थी। उस दिन वो छोरे ने मारी कुट्टी है। और बात गेल्यां के कह, सास गेल्यां के कह, मर जांगी, मन्ने न्यारा कर दे, न्यारा हो ले, न्यारा हो ले। के करते, के करते? उन्हें पिटते देखे जावां, हैं? चाची। कोई गलत पां ठा ले, फिर वो दिन की बाट देखां हम। अच्छा, उस दिन मैं ना बोलती ने, तो दो राह थे, कै तो वा म्हारा घर छोड़ के जावै, मेरे देवर की जिंदगी खराब करके जावै, अर कै वा म्हारा। दोनों बल फंसना तो वो छोरा था ने, हम नू ना चाहते कि उसकी जिंदगी खराब होवे। अरे इसी थी ना चौधरण, अपनी छोरी ने गैल लेकर आती, आमी सामी बैठ कर बात होती, क्यों छोड़ आई उसने घर ने? एक तरफे की बात ना सुण्या करें, बैठावै उसने गैल, तेरा दूध का दूध, पाणी का पाणी निश्यामी हो जाना, तब जब कहो है आड़े, जब ऊंची ऊंची टाडा इस घर में। मन्ने मेरा भाई भूंडा कोन लागा था मौसी, और हमने भूंडा होणा पड़ा। हाँ, ठीक सै, हम भूंडे हो लेंगे, कम से कम इनकी तो जिंदगी संवर जाएगी। ना चाहते हुए भी, ना चाहते हुए भी मन्ने मेरे छोरे ती के के ना कही सै। अरे मेरा छोरा सै, वो मेरी औलाद सै, मेरे तन का हिस्सा। हमने हमेशा, हमेशा तेरी छोरी ऊपर राखी। मन्ने मेरी बड्डी बहू कै साल पहला ली थी उसते, इसकी नहीं मानी। और जबकि मन्ने नू बेरा, मेरी बड्डी बहू में खोट कोन्या, वो सारे का सारा खोट काजल में है। पर ना कोई बात ना भाई, घर बस्या रहो, घर बस्या रहो। पर तेरी छोरी ने गवारा थोड़ी थी ये चीज, उसने मंजूर ना था कट्ठा रहना। होगी ना न्यारी, लेके चली गई सब क्या है ना। तमने एक तरफा बात सुनी सै मौसी, दोनों पक्षां की बात सुन के ने फेर फैसले होया करें। थारे तै थारी छोरी ने जो बता दी, वह सुन के तम आड़ै आगे। ठीक है बेटा, मेरे ती तो जो बताई गई, मन्ने तो वे साची लागी। हाँ, तो और चौधरी। फिर थारा छोरा भी तो नू कहो था, गलती काजल की ना है। वो के चाहवै था, वो के चाहवै था, उससे की राखा था। अरे भतेरा समझाया बेटा, कोई बात ना, चले आ जा, तेरी भलाई इसी में है ना। एक तो फांसी खावे है। और फिर या बात थी ना, एक बात बताओ चाची, छोरा की नजर में तो हमने बुरा बनना पड़ा। उसने तो गुस्सा जब आया जब हम एकदम पलट गए, जब उसने बुरा लग गया कि मेरे घर के मेरे साथ कोनी, पर हमने पलटना चाहता पड़ा ताकि तेरी छोरी सुख रह जा, अपने धणी के गेल रह जा। म्हारे तै के थोड़ी सुनाई। बोल थे। म्हारे तै बात ना करता म्हारा छोरा, ब्लॉक मार गया हमने। तेरी ले तेरी छोरी बात तो कर ले चौधरी, हम तरसे जावां आधी रात ने, उठ उठ के बैठ के मिलावां हां उसका फोन, पर फोन नहीं मिल के देता। क्यों? म्हारे तै बात करके राजी कोना, तेरी छोरी ने इसी पट्टी पढ़ा राखी है, रंग राख्या है कति, के करां, पर किसने कहां? चौधरी, माँ तू भी है और माँ मैं भी हूँ। उन्ने दुख दर्द तै तन्ने जामी थी और उस दुख दर्द तै मन्ने मेरा छोरा जाम राख्या है। चौधरी। तो मन्ने पूछ, मेरा छोरा मेरे तै दूर है, ब्लॉक मार गया हमने। मैं किसका मुंह देखूं, किसका मुंह देखूं? आज ती मन्ने अपणा कालज ते दूर ना करा, और आज तेरी छोरी की वजह ते मेरा छोरा किसे ते बात नहीं करता, वो हमने छोड़ कर चला गया। मारी, ताकि काजल राजी रही जावे। मैं थारा दुख समझूं। दुख समझती ना तो सच्चाई का बेरा ना था, माफ कर दो। और रही बात काजल ते बात करने की, तो मैं उससे बात नहीं करूंगी, उससे बातचीत करूंगी जिद इस घर का बेटा इस घर में आ जाएगा, इतने उसने माफ ना करूं मैं। वो थारे कहे ते सुधर सके, म्हारी कोना सुणती। हाँ, तो मैं ही कहूंगी बेटा, क्योंकि उसने ही संस्कार मन्ने दे रखे हैं, मेरे संस्कारां पर आंगली उठा आज। रोवे ना तू। भीतर ले चल बेटी। चलो, भीतर चलो। रोए काम चलेगा? समझावांगे बालकां ने, मानेंगे ना, मानेंगे। फोन चलाण ते अलावा और किमे काम भी आवे तने? काम तो ना बहुत कुछ आवे है। फिर करदी कोनी? जी ना कर रहा है करण का। जी तो तेरा कद्दे कोनी करे। ना करूंगी, थोड़ा सा टाइम दे। चाय बना ले एक बार। माँ, देख, मेरी माँ का जी भी ना लग गया। मेरे तो मिलण खातर अड़े आ ली आज माँ। मेरे वर्गी औलाद हो ना, तो जी लग कुकर। माँ, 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 बात क्या हुई? बात तो माँ, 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 बात बता दे, माँ। बस माँ, के बात हुई? बात तो बता दे। पता नहीं तू क्या खातर पैदा हुई थी निरभाग, हैं? क्यों तूने मेरी कोख लजा रखी है? बोला कोनी? क्या हो गया, नू तो बता। क्या हो गया? या बात तू बता मन्ने, क्या होया था? आगे ना। हाथ उतर जाएगा मेरा, तन्ने बेरा पहला ते। माँ नू को मेरा तो पार कोनी बसा, तू जाम राखी से। तो तेरी क्या ठोक दूं मैं? अरे भाग। क्या हो गया, नू तो बता दे। मारण क्यों लाग रही माँ, के बात से? बेटा, मन्ने पूछण लाग रहा है बात, मारण क्यों लाग रही? तन्ने भी बेरा अच्छी ढाल। और कमी किसकी है? मन्ने तो नू शर्म आवे है कि तू मेरी कोख तै क्यों पैदा हुई? माँ, तू किस बात पे के कह रही है? किस बात पे कह रही हूँ? इतना बढ़िया परिवार मिल रहा तने और इतना ढोंग रचाओ तू, इतना झूठ बोला तने। अब मन्ने दुखी रखा, मारा है, पीटा है। तने न्यू ना बताई कि सारी कमी मेरी है। ना, मेरी के कमी है, कमी तो उनकी है, उन ये भी झूठ बोले। तो माँ, गलती तो वे भी करया करदे, या एकली थोड़ी करया करदी। देख बेटा, तू जमाई, मैं तेरे पै हाथ नहीं ठा सकती, कभी तो तेरे भी कम ना कर रखी। जै इसने चुप करावर ने और बाहुरा कर, तो इसकी हिम्मत रहती फालतू बोलण की। और बड़ी जिठानी भी माँ बराबर होया करे, और सासू तो माँ होए से, पर तन्ने किसे की कदर ना करी। माँ, फिर मेरा जी ना करया करता सीर में रहण का, इतना काम था, बता मेरे पर अकेली पै होवे है। वा जीजी तन्ने बेरा वा शालू, तड़के उठते नू कह देती, आज सर दुखा, आज नू दुखा, काम ए ना करया करती। किसने पढ़ाने लाग रही है? मन्ने? वो भी किसे की बेटी है। आज बुआ इतना ही धंधा करे है जितना पहले करा करदी। और वा तो खुद न्यू चाहती थी हम सीर मरो, पर तू, तू मेरे संस्कारां पर मन्ने शर्म आण लाग रही है कि माँ, किसी बात कर रही है तू? मेरी बात सुन ले, मन्ने माँ नहीं कहोगी। माँ, ना, नू ना करे तू। जिस माँ बाप के बेटा तने दूर कर दिया, तू के चाहवे? मैं तेरे छाती का लगा लूं? भूल जा मन्ने। माँ, मेरे से दूर ना जावे। मैं तेरी सारी बात मान लूंगी। देख, तन्ने अच्छी तरह मेरा बाबू भी कोना, तू है मेरे धोरे, तू चली जाएगी तो मेरे धोरे के रह जाएगा? तो तन्ने मेरी राखी तो कोना। और जै तू मन्ने जिंदा देखना चाहवे तो मेरी बात सुन ले। हाँ। अपने सासू ससुरे ते, जेठ जिठानी ते, सब ते माफी मांगेगी और उड़े मिल के रहोगी। हाँ, माँ। तो मेरा मुंह माथा देखेगी ना, भूल जा तेरा माँ से। मैं आज चली जाऊंगी उन धोरे, माँ। देख लिया। मेरे हाथां मन्ने मेरा घर बार उजाड़ लिया। दोनों घर, एक नहीं, दोनों घर उजाड़ दिए तने। चल जाना, इबे चलेंगे घर ने। मन्ने बस जाना है। चल, खड़ी हो। माँ। मित, मित। सुनो के? सुनो, देख, मित आया है। राम राम। राम राम बेटी। आजा भीतर लिया, और सब देखें। आजा, आजा भीतर लिया। आजा। जीजी, सुख शांति तो कोन्या है माँ, आज भी हम हमेशा की तरिया, आज भी मेरे पे कुछ हो ही गया। के बात है? माँ, तो पहला तो गलती मानू, मन्ने माफ कर दे। खड़ी हो, खड़ी हो। कोई बात ना। मन्ने माफ कर दे माँ। तन्ने भी बेरा है, जीजी ने तो बेरा ही है, जो भी होया, सब कुछ मेरी वजह तो होया, मन्ने करा है। इनकी इनकी तो कदे कोई गलती थी ए कोन्या। इनने फिर भी सारी गलती अपने सर माथे ले ली, अपने सर भांडा फोड़ लिया। अर मैं पापण फिर भी इन्हें गलत बताती रही, सब कुछ जाणबूझ के नै इनके आगे सब कुछ ड्रामे करती रही। पर इब मेरे अक्कल आगी है अक मैं बिन बाप की बेटी हूँ। मन्ने तो मेरी माँ कान्या देख के चालना चाहिए था, मन्ने मेरी माँ के संस्कार झलकाने चाहिए थे, उसकी इज्जत बचानी चाहिए थी, पर मन्ने तो जीजी कुछ ऐसा करया ही कोन्या। करया नहीं, न्यू बता इबे के बिगड़ गया? हैं? ये तो जिंदगी की शुरुआत है, बहुत कुछ सीखना पड़ता है, पागल है। कोई दूसरे ने देख के, कुछ है खुद पे बीते हुए, हैं? मन्ने माफ कर दे जीजी, मेरे ते जाणे में अनजाणे में बहुत बार बहुत बड़ी बड़ी गलती हुई है, पर मन्ने वे गलती गलती मानी भी कोन्या। मन्ने उड़े जाके नू बेरा लाग्या अक मैं कितनी गलत थी हर एक चीज में, कितनी गलत थी। देख, तू रोवे मत ना, मानू हूँ तेरे पे बालक बुद्धि में गलती हुई है, पर तन्ने उस चीज का एहसास है ना, वो ही बहुत है म्हारे खातर। पर नू तो देख, एहसास होया भी कब, जब मेरी माँ ने मेरे ते या धमकी दी अक वा मेरे ते कोई अटैचमेंट ही नहीं रखेगी, जब ना तो मैं सारी जिंदगी, सारी बात हो गई, माँ है, उम्र भर समझाया करे बेटी ने। वा भी माँ अर मैं भी माँ। तन्ने बेरा है, हम गए थे, तन्ने नू बेरा है, म्हारे ऊपर के बीत रही थी। नू कोना मैं मेरे बेटे बेटे ने याद करूँ थी, मैं याद तन्ने भी करूँ थी। अरे शालू है, तन्ने माफ करने लायक तो हम कौन है, हैं? तू बता, अर गलती सब ते हो जाया करे। माँ, इब मैं ना एक बार भी न्यारा होने की नाम ना लूं। ये तो बाहर कमा लेंगे अर आपां दोनों बाहण घर में काम कर लेंगे। बात। ए बेटी। भाभी। इसा है। मन्ने माफ कर दिए। हाँ, पहले इसने माफ कर दे। की बात करे? पहले इसने माफ कर। तो करे राख्या माफ, पागल। अर कुछ ना होता बेटी, बालक गलती कर दिया करे सै, थारे पे होगी, तमने मान ली। हम बड्डे हो क्या खातर सां, बालक की गलती, वो माटी के अंदर। तम आ गए ना, बस वो है बहुत म्हारे खातर। बस, चिंता ना करो, चलो। चाय बना दियो सारां खातर। हाँ, चढ़ा दे।